जिनिस प्रेत पिशाच जोगी जमात बरनत नहीं बने। अब मैं कतेक ल बतावं, जेकर गोड़ हाथ नहीं हे, आँखी कान नहीं हे, वो कइसे चलत होही, ओकर जिंदगी कइसे गुजरत होही, ओला मैं नहीं वर्णन कर सकंव। कोनो अति दुबला पतला हे, त कोनो अति बलवान हे, हृष्ट पुष्ट हे, अउ ए प्रकार से, नाना प्रकार से, कोनो सुअर के मुख हे, कुत्ता के मुख हे, सियार के मुख हे, नाना प्रकार के वेश धारण करके सद्य शोणित तन लिए, अउ फिर भगवान शंकर के बारात म नाचही गावही गीत, अउ परम अंतरंगी भूत सब, अउ देखत अति विपरीत, अउ बोलही बचन विचित्र विधि। नाना प्रकार के रूप ल लिए हुए भगवान सदाशिव के गण चारों तरफ नाचत हे अउ कोलाहल करत हवय। कइसे? भगवान शंकर के शादी के उत्साह मनावत हे, वो का कहत हे? चल हाँ ग भैया, बनबो भोला के बरतिया ना, चल हाँ रे संगी हो, बनबो भोला के बरतिया ना। अरे बनबो भोला के बरतिया गा मोर भैया, बनबो भोला के बरतिया हो। अरे बनबो भोला के बरतिया गा मोर भैया, बनबो भोला के बरतिया ना। माता उमा संग होवथे बिहाव। जय हो। माता उमा संग होवथे बिहाव। संगी बनबो भोला के बरतिया हो। अरे मगन होके नाचथे नंदी श्रृंगी। जय हो। होके नाचथे नंदी श्रृंगी, गावथे सबो बरतिया, ए दे नाचथे भूत परेतवा, हरे डोलथे नौत परेतवा, सब नाचथे भूत परेतवा हो, ए दे झुमाथे भूत परेतवा, ए दे नाचथे भूत परेतवा, ए दे झुमाथे भूत परेतवा। जतका भी भूत प्रेत हे, हो। डाकनी साकनी हे, सब खुशी ले झूमे लगिन, नाचे लगिन, अउ भगवान भोलेनाथ के गुण गाए लगिन। तो भैया, ए प्रकार ले जस दूल्हा तस बनी बराता, अउ कौतुक होही जात मग जाता। जाता। रास्ता म नाना प्रकार के कोलाहल करते हुए भगवान शंकर के गण बारात म देवता मन संग चले जात हे। अउ इहाँ बिमाचल रतेउ बिताना, अति विचित्र कही जात न जाना। उहाँ महाराज हिमाचल अपन पूरा राज्य म सुंदर तरीके से सजाए हवय, जहाँ माता सती के विवाह होथे, माता पार्वती के विवाह होथे, उहाँ ला भला कोन चीज के कमी होही भैया? राजा घर म का चीज के कमी हे? जहाँ जइसे कहिके एला अइसे कर देबे, ओला तत्काल उहाँ प्रगट हो जाना हे। त महाराज हिमाचल जी, इहाँ हिमाचल रचे बिताना, अउ अति विचित्र नहीं जात बखाना। मैं ओकर वर्णन नहीं कर सकत हूँ, कहाथे गोस्वामी तुलसीदास जी। सबो नदिया, नरवा, पर्वत ला नेवता भेजा के महाराज हिमाचल अपन घर म बुलाए हे अउ सबला यथोचित सत्कार देकर सम्मान करत हे। ये दृश्य ला देख करके गोस्वामी जी लिखत हे, अति लाग विधि की निपुणता, अवलोकि पुर शोभा सही। बन बाग कूप तड़ाग सरिता, सुभग सब कह को कही। मंगल विपुल तोरण पताका, केतु गृह गृह सोहही। बनिता पुरुष सुंदर चतुर छवि, मुनि मन मोहही। बनिता पुरुष सुंदर चतुर छवि, देखि मुनि मन मोहही। आय तैं अकेला रे जग मा, आय तैं अकेला जग मा, जाना अकेला हे तोला रे। राम नाम ला गा ले रे भैया, तर जही माटी के चोला रे। राम नाम ला गा ले गा भैया, तर जही माटी के चोला रे। सिया राम।